संगवारी हो, आज हरे दूसरा दिन, कल रहिसे हवन और आज हरे हमन गणेश विसर्जन करत हन संगवारी हो। त कोन कोन आज गणेश विसर्जन करत हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और हमन गणेश विसर्जन तालाब में नहीं करन, हमन हमेशा मतलब घर पर ही करथन। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो और देखो। आज हमन करत हन गणेश के विसर्जन, तो आप मन देख सकथो, अपन गणेश जी ला उतारत हवे रासन से। देखो आप मन, चलो आप मन आगे बने रहो। देखो संगवारी हो, बोल गजानन स्वामी की जय। तो टेप वेप में फंसे हैं। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तू जल्दी आ। बोलो गजानन स्वामी की जय। बंद कर ला। भगवान की जय। गुरु लंबोदर महाराज की जय। ये तो कर प्रसाद। त संगवारी हो, अभी मम्मी ह होम देवत हवे एकदम, और गणेश विसर्जन हमन करत हवन संगवारी हो। हमन घर में विसर्जन करथन, देख सकथो आप मन, हमन टब में पानी भरे हवन, काबर गणेश जी अच्छा से विसर्जित हो जाए, ऐसे करके। तो अभी देख सकथो मम्मी होम जग देथे, फिर मैं दूहूँ। तो बने रहो संगवारी हो, आप मन देखो, आप कंटिन्यू। अगरबत्ती रख देना, का वो बुझा जाएगी। एक ठो दिया तको जला। संगवारी हो, त यहाँ मैं देवत हूँ होम जग। और संगवारी हो, कौन कौन अपन अपन घर में विसर्जित करथो, ओला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमन तो घर में ही विसर्जित करथन गणेश जी ला। हो गे नहीं? बंद कर दो। रेडी हवे, फूल उल डाल डले हन हमन। अरे रख ना एला। इधर, इधर। माता सती पार्वती पिता महादेव। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता सती पार्वती पिता महादेव। दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी। माथे पर सिंदूर सोहे मूस की सवारी, माथे पर सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता सती पार्वती पिता महादेवा। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता सती पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख दे तो कोढ़िन को काया, अंधन को आँख दे तो कोढ़िन को काया। बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया, बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया। सुबह शाम शरण आए सफल कीज सेवा, सुबह शाम शरण आए सफल कीज सेवा। माता सती पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता सती पार्वती पिता महादेवा। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, दीनन की लाज रखो शंभु सुत वारी। कामना को पूरा करो जग बलिहारी, कामना को पूरा करो जग बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता सती पार्वती पिता महादेवा। बोलो गजानन महाराज की जय। तीन डाल दे, डाल दे ना, डाल दे। ये माचिस कहाँ है? नहीं ना बेटा, नहीं ना रे। अता एक माचिस ला लाबे का। अवतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो गणेश भगवान की जय। बोलो विघ्नहर्ता गणेश भगवान की जय। हाँ बेटा, ये लो। बोल गजानन स्वामी की जय। गणपति बप्पा। मोरया। दीदी, दीदी, अगरबत्ती धर दे। नहीं, नहीं। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। यहाँ बस हमर गणेश जी के विसर्जन हो चुके हवे, तो पापा हा ऊपर से पानी डालत हवे, तो आप मन देख सकथो। तो कोन कोन हा अपन अपन गणेश ला तालाब में अउ कोन कोन घर में विसर्जन करथो, कमेंट करके जरूर बताओ। हमन तो घर में करथन। तो आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। और मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दूहू। मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री गणेश।